जिस्म मां पेशाब ख़ारिज थियणु अहमियत रखे थो, छो त गुर्दा वाधू पाणी ऐं कचिरे खे रत सां फिल्टर कनि था ऐं उन खे मसाने में मुंतक़िल कनि था। सरासरी तौरु हिकु फ़र्द रोज़ानो 4 खां 6 भेरा पेशाब कंदो आहे ऐं 4 कलाकनि में हिकु चकर लॻंदो आहे। पर जेकॾहिं थोरी थोरी देरि में पेशाब अचणु लॻे त इहा मामूल जी ॻाल्हि नाहे हूंदी। जेकॾहिं ईअं थिए त इन जा कुझु सबब थी सघनि था। जेकॾहिं अव्हां वधीक पाणी पीअणु शुरू करे छॾियो आहे त अव्हां खे वॉशरूम जा चकर बि वधीक लॻाइणा पवंदा ऐं जेकॾहिं वधीक चकर लॻी रहिया आहिनि त ॾिसो त अव्हां केतिरो पाणी पी रहिया आहियो। आम तौर ते वधीक पाणी पीअण जे नतीजे में जिस्म में नमकियात जी खोट थियणु लॻंदी आहे, जंहिंजो इशारो पेशाब जे शफ़ाफ़ रंग मां मिले थो, जेको सिहत लाइ ख़तरो साबित थी सघे थो। इन जो हिकु सवलो हल इहो आहे त घणो पाणी पीअण बदिरां मुनासिब मिक़दार में पाणी पीअणु घुर्जे। काफ़ी, चांहि या कोल्ड ड्रिंक्स वग़ैरह वधीक पीअण बि हर वक़्तु पेशाब अचण जो सबबु बणिबा आहिनि। इन्हनि शयुनि खे पीअण जे नतीजे में जिस्म में लूण ऐं पाणी जो मिक़दार वधी वेंदो आहे ऐं गुर्दा उन जी सफ़ाई कंदा रहंदा आहिनि, जंहिं सबबु वधीक पेशाब ईंदो आहे। पेशाब जी नाली में सोज हुजे त मसानो ऐं गुर्दा मुतासिर थी सघनि था ऐं इन्फेक्शन जे करे मसाने में सूर पइजी सघे थो, जंहिं सबबु ईअं लॻंदो आहे त 24 कलाक पेशाब अची रहियो आहे। पर जिस्मानी निज़ाम में एतिरो पाणियाठ नाहे हूंदो। अहिड़ी हालत में डॉक्टर सां राब्तो करणु घुर्जे। जॾहिं अव्हां शुगर जा शिकार थी वेंदा आहियो त अव्हां जो जिस्म ख़ुराक खे शुगर में तब्दील करण जो कमु वधीक बहितर नाहे करे सघंदो, जंहिं जे नतीजे में रत में शुगर जो मिक़दार वधी वेंदो आहे ऐं जिस्म उन खे पेशाब जे रस्ते ॿाहिरि कढंदो आहे, यानी टॉयलेट जो रुख वधीक करणो पवंदो आहे। हिन मर्ज़ जो शिकार माण्हू इन ख़ामोश अलामत खां वाक़िफ़ ई न आहिनि हूंदा ऐं न ई उन ते ध्यानु ॾींदा आहिनि। राति जो माण्हू 1 या 2 भेरा पेशाब करणु वेंदो आहे, पर इहो वधी वञे त अव्हां जी निंड ते ख़राब असर पवंदा आहिनि ऐं इन मामले ते ध्यानु ॾियण जी ज़रूरत हूंदी आहे। सफ़ा घटि पाणी पीअण बि मसइलो बणिजी सघे थो। घटि पाणी पीअण सां मसानो मुतासिर थींदो आहे ऐं इहो दिमाग़ खे इहो अहसासु ॾियारींदो रहंदो आहे त पेशाब अची रहियो आहे, जॾहिं त ईअं हूंदो न आहे। जेकॾहिं अव्हां पाणी घटि पीओ था पर हर वक़्तु पेशाब अचण जो अहसासु थिए थो त पाणी पीअणु वधाए छॾियो। गुर्दे जी पथरी पेशाब जी नाली जे कंहिं बि हिसे खे मुतासिर करे सघे थी ऐं उतां उन जो निकिरणु तकलीफ़ ॾींदड़ साबित थींदो आहे। पर पेशाब वधीक अचणु लॻंदो आहे, जंहिं सां बि तकलीफ़ थींदी आहे। मुख़्तलिफ़ दवाऊं बि वधीक पेशाब ॾियारे सघनि थियूं ऐं कुझु दवाउनि सां इहो साइड इफेक्ट थींदो आहे। ख़्यालु रहे त हर वक़्तु पेशाब अचण ते डॉक्टर सां राब्तो ज़रूरु करणु घुर्जे, छो त इन जे पुठियां गंभीर तिबी मसइला बि लिकियल थी सघनि था। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk